ईश्वरा साक्षात परब्रह्म तस्मै नमो गुरुदेव नमः। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो सेवालाल। तया ठविता महापुण्य राशी। नमस्कार मावा सेवालाल महाराजेसी। सेवालाल महाराज की जय। फतेह सगुणा माई की जय। जगातले वसंतराव नाईक की जय। जाग्या जाग्याची महिमा गोकुळ तळरे रामा। हाव, हाव। आज भगवानेर कृपाती ई परिवारेमा दुःख हेतो। आज आपण दुःखेमा सुख भेळे करता आये वया छा आपण। तो तांडे माय नायक, कारभारी, हसाबी, नसाबी, डाये साये, सरपंच, उपसरपंच आणि पोलीस पटल्या हे आणि आये सब संत महाराज, इंद्र उपकार कुठेलार लेथाईन। हावा महाराज। आणि कैलासवासी आपण बापू स्वर्गवास हेगो ज्ञानोबा, येर उपकार कुठेलार लेथाईन आपण कार्यक्रम सुरुवात करायचा। तो हाक मारो सगुणामा। आजो ए भयारी मावे। हात जोडू तू ज्ञान दे रे। ओ पारा देरी मा। माथो मेलू तू दरसा दे रे। ओ बासा रे री मावा। ए पैदा कीधी दुनिया बताई रे। ए उमारी री मावा। ये गरजी हमारी मरजी तारी रे। ओ आनंदी री माँ। आओ। याडी आदि माया सगळ्यांनी नमस्कार करेच। हा आपे तांडे माईती छोटेसे भगवान तारे कनाये ज्ञानोबा बापूर मूर्ती आईच। आणि आचे प्रकारे ती सुख समिती ती जसो पंडू राजाना जागा दिनतो, वसे प्रकारे ती एरो यज्ञ पूरे करेस करता भगवान विनंती। आजो, आजो गणराया आजो रे। आजो गणराया आजो रे। हा, लिंबाजी महाराज हमारे साथे बारामी रच। हाव, हाव। ऊ भगवान एकी साथे दिनो, साथी सामकीरा आशीर्वाद भगवान वनाने खाती अनेक। तारे नामेरो वाज वाजो। तारे नामेरो वाज वाजो रे। जो शास्त्रेमा माना तोन मळो रे। जो शास्त्रेमा माना तोन मळो रे। अरे। तातेराव चंदू चव्हाण, ए राठोड सवारी, वर सावंती 11 रुपया, भगवान वना खाती अनेक। 64 कलारो तू नायक बळो रे। बालाजी सुदामा चव्हाण रे। 51 दिनो बहुमाने रे। शेषराव प्रतीक जाधव, 11 रुपया। भगवान चव्हाण, 11 रुपया। आजो, आजो, गणराया, आजो। जुरी राजारी नाव तू लोटो रे। जुरी राजारी नाव तू लोटो रे। अरे जोडी। भगवान परशुराम चव्हाण, ये प्रेमी सावंती 51 रुपया दच, भगवान वनाने खाती त्याने। मुये मर्दाना जीवा तो कीदो रे। मुये मर्दाना जीवा तो कीदो रे। भगवंता, मुये मर्दान जीवतो कीदो। कीदो, कीदो महाराज। जुरी राजा नाव लंगायो। लंगाय, लंगाय। पण दत्ता महाराज लंगावलो कोनी काई? तम केरी तरी लंगावनी। ज्ञानी तम छो, भजन कर्या छेनी, तम समुद्र छो, खा करंपा कर्या तम छो, तम विद्वान छो। तम जर सांभळे तो भजन वच महाराज। वच, वच। तम न सांभळे तो भजन वेनी, वेनी। वेनी। जरा भजन। काई भागेरो जीवडा मळो पराया। काई भागेरो जीवडा मळो। सगळू धनु छेनी रे जाधेवा। भावना मे पदे करे भावा। 11 रुपया दिनो बहुमाना। राजवीर लक्ष्मण आडे, ये प्रेमी सावंती 21 रुपया दस। भगवान अनेक हाती अनेक। एक एक काई भागेरो जेडा मळो पराई। आहो, कतरा भाग्यवान जीवडा मळोच। मळो, मळो महाराज। सुंदर जीवडा मळोच। वा। येळ वाया घालरेचा। घाल रे, घाल रे। येळ वाया घालताई पछतारेचा। पछतारेचा, पछतारेचा। सोने सरीको भगवान जीवन दिनो बापून। दिनो, दिनो, दिनो। बापू आपणे माईती चलेगो। चलेगो, चलेगो। आज डबल बापू आवळो छेनी। आयनी, आयनी। मा नायका, तारे इना सुनो मालिका। मा नायका। नायका। 19/9 तारीखेना गुरुवार आहे तोरे देना। एन छोडा गो। नायक। चले गो तांडो छोडेना। कना आई सवटो फरेना। आलो नायक। नायक। कना आई सवटो फरेना। तू आजो रे ओटो फरेना। ओ नायक। ओ नायक। हा, नायका, तू नगरी छोडन चले गो। जसे ब्रह्मा, विष्णु, महेश असे जे हे ते बाल बच्चान छोडन तू चले गो, छोडन। चले गो। बापू चले गो सेना छोडन तू। बापू चले गो सेने। तू चले गो सेने छोडेना। नातीर पोता गना गोतेना। आई से हो तो परतो है। ये भजने पर बापू चले गो करताई सोहम संदीप राठोड 11 रुपया, सुभाष सुनील जाधव 11 रुपया, वो 1-1 रुपया भगवान देने होना कहते अनेक। बापू, होटो फरन आवो छेनी होटो। ए पंढरी रो विठुराया। माता पिता तम ज्ञानी छो, ज्ञानी छो, हम एक शुद्ध ज्ञानी छा। जे तम हमार शब्द लिदे, तमारो उपकार छ, कती जे चुके या, माफ कर्या तम छो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। शेळगाव, शेळगाव, शेळगाव।